ज्वजलपा स्वकुमि भाजु मय्जुपिं, थ्व खः ज्याझ्वः टाइम टु टक, नेपाल मण्डल टेलिभिजनया न्ह्यब्वया हरेक शुक्रबार पतिक थुगु ज्याझ्वः ज्वनाः जिपिं वयाच्वनागु जुल। थुगु ज्याझ्वलय् जिमिसं सामाजिक, राजनीतिक, आर्थिक लगायत थीथी समसामयिक विषयवस्तु नापनापं नेवाःतय्सं फयेमालाच्वंगु समस्या व उगु समस्यायात गुकथं ज्यंके फइ ले धइगु बारे समाधानया खँ नं ल्हायेगु जुइ। थौं जिमिसं खँल्हाबल्हा यायेत्यनागु विषयवस्तु धइगु भ्रष्टाचारया विषययात कयाः खः। लिपांगु अवस्थाय् नेपालय् न्हियान्हिथं भ्रष्टाचार मौलय् जुयाच्वंगु अवस्था दु। आः हे लिपांगु न्हियान्हिथंया समाचार स्वयेगु खःसा नेपाली नागरिकतय्त नक्कली भुटानी शरणार्थी दय्कूगु धइगु छगू बुखँ झीसं न्यने दु। अथे ललिता निवास काण्ड, व्हाइट बडी काण्ड, 33 किलो सुन काण्ड लगायत थीथी काण्डय् काण्ड जुयाच्वंगु अवस्था दु व भ्रष्टाचारयागु खँ झीसं न्यनाच्वनागु अवस्था दु। तर थुगु भ्रष्टाचारय् विभिन्न व्यक्तित ज्वन धइगु नं खँ न्यने दु। थुगु भ्रष्टाचारय् शीर्ष दलया नेतात, अन विभिन्न राजनीतिक दलया नेतात नं दुथ्याः धइगु नं झीसं खँत न्यने दु अवस्था दु धाःसा, तर वय्कःपिन्त कारवाही जुयाच्वंगु अवस्था मरु। व कारवाही छाय् मजुल? अज्याःपिं व्यक्तितय्त, अज्याःपिं राजनीतिक दलया नेतृत्वतय्त छाय् कारवाही याये फयाच्वंगु अवस्था मरु? थुगु राजनीतिक दलयात थ्व भ्रष्टाचारय् कारवाही याये धकाः दय्कातःगु संस्थात अख्तियार अनुसन्धान आयोग, अथे तुं राष्ट्रिय सतर्कता केन्द्रतय्सं छु यानाच्वंगु अवस्था दु ले धइगु बारे थौं थुगु विषयलय् खँल्हाबल्हा यायेगु निंतिं ट्रान्सपेरेन्सी इन्टरनेसनल नेपालया अध्यक्ष पद्मिनी प्रधानाङ्गजुयात जिमिसं पाकथं ब्वना तयागु जुल। झासँ वय्कःयात ज्याझ्वःपाखें लसकुस याये। पद्मिनीजु, टाइम टु टक ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। सुभाय्। नेपाल देशय् न्हियान्हिथं भ्रष्टाचारं आक्रान्त जुयाच्वंगु अवस्था दु। झीसं न्हियान्हिथं झीसं बुखँत स्वइबलय्, पत्रपत्रिकात स्वइबलय् चाहिँ हरेक शीर्षकय् चाहिँ अन धायेलाक छुं न छुं शीर्षकय् चाहिँ भ्रष्टाचार जुल, भ्रष्टाचारीत ज्वन, भ्रष्टाचार थन थन, भ्रष्टाचारयागु मुद्दा लगे जुल धइगु व बुखँत न्यने दु। थ्व नक्सां देश भ्रष्टाचारय् आक्रान्त जुयाच्वंगु अवस्था दु। थ्व छु भ्रष्टाचारीत चाहिँ लिपांगु अवस्थाय् प्राणघातक रोग क्यान्सर स्वयाः नं खतरनाक धकाः धाःसा छुं पाइ ला? व ला पाइ मखु। छाय्धाःसा छिं भति भति जक मखु कि थौंकन्हय् न्युजपेपरत स्वयेबलय् जाय्क हे अनैतिक ज्या तयेगु जक खने दु का झीसं। मखु ला, थुकिया मेन, आधिकारिकता कायेमाःगु, नेतृत्व कायेमाःगु हे सरकार प्रमुखं खः, प्रधानमन्त्री नं खः। प्रधानमन्त्री अन्तर्गतय् च्वंगुपति राष्ट्रिय सतर्कता केन्द्रयात बांलाक परिचालन मयाःगुलिं खः। छाय् भ्रष्टाचार जुइ न्ह्यः हे इमिसं सुराकीत तयाः दक्वं यानाः अफिस अफिसय् छड्के वनाः दक्वं यानाः यायेमाःगु खः। तर व ज्या छुं हे मजूनि। छुं हे मजूबलय् थ्व प्रधानमन्त्री नं छम्हेस्यां इनिसिएसन कयाः भ्रष्टाचार नियन्त्रण याःगु जूसा थ्व भ्रष्टाचार कम जुइगु खः, मखु ला। तर प्रधानमन्त्री नं छु धाःसा सर्ट टर्म जक जुल सरकारय् च्वनीगु। गय् यानाः थःगु सरकार जक जोगय् यायेगु धकाः उखे वन। थ्व मिलिजुलि सरकार जुयाच्वन। अथे जूबलय् दक्वसित भागबण्डा यानाः मन्त्री पद बीमाल। अले प्रधानमन्त्रीया ज्या हे छु जुल धाःसा थःगु पद जोगय् यायेगु जक जुल। अले न्ह्याथाय् यानाःसां मेगु पार्टीयात खुसि यानाः थःगु सत्ताय् च्वनीगु जक स्वयाच्वंगुलिं थ्व भ्रष्टाचार निवारणपाखे चाहिँ बांलाक मस्वःगु छगू जुल। तर हानं छगू छु दु धाःसा नि, न्हापा जनआन्दोलन सिधय्काः न्हू संविधान त वल। संविधान वःबलय् इमिसं क्रान्तिकारी रूपं चाहिँ भ्रष्टाचार विरोधी ज्या सनीगु खः धकाः दक्वस्यां जनआन्दोलन यानाः हःगु खः थ्व व्यवस्था हे। तर उलि जुइ सिधय्काः थौं संविधान न्हूगु वल, मखु ला, तर 46 सालनिसें आः तक व थ्यं वःबलय् इपिं ला लङ टर्म तक व सरकारय् च्वन। सरकारय् च्वंबलय् इमिसं चाहिँ थःम्हं बांलाःगु नं ज्या संगु दु, बांमलाःगु नं ज्या संगु दु। तर आः बांमलाःगु ज्या सनीबलय् थःपिं नं जेलय् वनी धकाः विधेयक चाहिँ दक्व भ्रष्टाचारयात संरक्षण याइगु धयागुपति विधेयक चाहिँ दय्का हःगु दु का इमिसं। धाइबलय् प्रधानमन्त्री चाहिँ, नेपालया प्रधानमन्त्री सिस्टम चाहिँ आःतक 60 साल लिपा 5 दँ तक आःतक चले याये मफयाच्वंगु अवस्था, दीर्घकालीन जुइ मफयाच्वंगु अवस्था, सर्ट टर्म जुयाच्वंगु अवस्था दु। व सरकारं चाहिँ थःगु स्टेबल गभर्नमेन्ट मजूगु कारणं चाहिँ याकनं हे व पोलिसी दय्के मफयाच्वंगु, सतर्कता केन्द्र स्थापना यानातःगु दु, अख्तियार अनुसन्धान आयोग स्थापना यानातःगु दु। तर वय्कःपिन्सं प्रभावकारी ढंगं ज्या याये मफयाच्वंगु धइगु व मिलिजुलि सरकार जुइबलय् चाहिँ अन छु दबाब प्रभाव लाइगु अवस्था खः? अन उकिया दबाब प्रभाव नं दु, मखु ला। अले हानं तर चुनाव जुयाः त्याका वयेबलय् थौंकन्हय् छगू पार्टीया मेजोरिटी मवल नि सा। बहुमतया सरकार दयेके मफु छु धाःसा व सरकारय् च्वंबलय् इमिसं बांलाक ज्या मसंगुलिं नं जनतातय्सं बहुमत मब्यूगु खः नि सा। यदि सरकारय् च्वंबलय् इमिसं बांलाक ज्या संगु जूसा, इनकेस विपक्षी दलय् च्वंबलय् नं हे सरकारय् च्वंपिनि बांमलाःगु ज्यायात स्ट्रङली विरोध यानाः उकियात काटे यानाः जनतातय्त सुशासन कायम यायेगु ज्या संगु जूसा इमि बहुमत नं वइगु खः नि सा। नेपाली सिस्टमय् छु दु धाःसा प्रतिपक्षय् च्वनीबलय् चाहिँ भ्रष्टाचारया ख्वाः नं स्वये मयः धायेगु, भ्रष्टाचारया विरुद्ध भ्रष्टाचार निर्मूल यायेगु लागि चाहिँ ततःधंगु नारा लगे यायेगु, अज्जःगु खँ जुयाच्वंगु अवस्था दु। तर वहे व्यक्तित सत्ताय् थ्यनीबलय्, सत्ता स्वार्थय् वनीबलय्, सत्ताय् अन थः सत्ता शासनय् वनीबलय् चाहिँ वहे व्यक्ति चाहिँ हाकनं व्यापारीतय्गुलिसे सेटिङय्, अन ठेकदारतय्गुलिसे सेटिङय्, अन साँठगाँठ जुइच्वं धइगु अज्जःगु बुखँत न्यने दु। थ्व छु खः? अपोजिसनय् जुइबलय् राजनीतिक दलया नेतातय्सं छगू खँ ल्हानाच्वंगु अवस्था दु, तर वहे व्यक्तित सत्ताय् थ्यनीबलय् हानं वय्कःपिनिगु रंगय् परिवर्तन जू थें खने दु नि सा। व छु कारण, छु कारक तत्व छु खः? न्हापा चाहिँ खः, मखु ला, विपक्षी दल व सत्तापक्ष दु। तर आः थ्व सर्वदलीय पक्ष जू ला, सत्तापक्ष विपक्ष धइगु मदय्काः मिलिजुली सरकार जुयाच्वंगु ला यक्व दये धुंकल नि। विपक्षी दल धइगु हे मखं जिं ला। विपक्षी दल धइगु ला स्ट्रङली मज्यू ज्याखँय् विरोध यायेमाःगु खः नि सा। थःपिन्त फाइदा जुइगु ज्याखँय् ला दक्वं पक्ष मिले जुयाच्वंगु दु नि। जस्तो विधेयक हयेबलय् मिले जुयाच्वंगु दु, राष्ट्रिय सभां नं 5 वर्ष हदम्यादी विधेयक पास याना उके छ्वःबलय् दक्व मिले जू, अख्तियारीत अनुचित लाभ लिकायेबलय् दक्व मिले जू, आः नं अख्तियारीत नीतिगत निर्णयया न्हापा संघीय मन्त्रिपरिषदं याउ ज्या जक चाहिँ अख्तियारं स्वये मरु धाउले आः संघ व प्रदेश सरकार, केन्द्रीय सरकार व उकें दय्कू समितितय्सं याउ ज्या नाप स्वये मदय्क याबलय् ला दक्व मिले जू नि थुकी। थःपिन्त फाइदा जुइबलय् दक्व मिले जू, थःपिन्त फाइदा मजुइबलय् जक मिले मजू। थौंकन्हय् सत्तापक्ष व प्रतिपक्ष धइगु हे मदये धुंकल। भ्रष्टाचारया खँय् चाहिँ विधेयकय्, व्यवस्थापिका संसदय् चाहिँ भ्रष्टाचारया खँय् चाहिँ 5 वर्ष हदम्याद लागू यायेगु खँ वइच्वंगु दु। थ्व ट्रान्सपेरेन्सी इन्टरनेसनल नेपालं चाहिँ बारम्बार उकिया विरुद्धय् खँत तया वइच्वंगु दु। व छु खः, व 5 वर्ष हदम्याद व लागू जुल ला, छु जुइगु खः, गथे जुइगु खः, व ध्वाथुइकादिसँ ले। छुं जुयाः भ्रष्टाचार याउ गुबलें ला सी दइ, गुबलें ला सी मरु नि सा। थ्व हे ला 76 सालनिसें तिनि जू, मखु ला, लगभग 4 वर्ष दत नि, 76, 77, 78, 4-5 वर्ष दइ नि सा, नकतिनि सी दत। आः थ्व संयुक्त राष्ट्र संघीय अन्तर्राष्ट्रिय महासन्धि अनुसारं छु धाइ धाःसा थ्व भ्रष्टाचारया मामलाखय् चाहिँ हदम्याद तये मते धाइ का। तर गुगुंलि तये माःसां ला तःधंगु समय तक, यक्व समय तक लिपा तक नं भ्रष्टाचारया फाइल स्वये दय्केगु यायेमाः धकाः धाइ का। तर झीथाय् चाहिँ 5 दँया जक तल, मखु ला। 5 दँया तइबलय् 5 दँ लिपा, 5 दँ थाय् पाय्कू मितिलय् अवस्थामा 5 वर्ष धकाः वःगु दु, मखु ला। न्हापा चाहिँ 5 वर्षया धाउ, आः चाहिँ थाय् पाय्कू अवस्थामा 5 वर्ष धकाः धाउ दु। आः जस्तो थ्व हे का, थाय् पाय्कू अवस्था थौं जुल का। अनुसन्धान क्रमय् 5 वर्ष नाघे जूसा ला 5 वर्षया लिपा ला मुद्दा दायर याये मजिल। जस्तो कि ओम्नी काण्ड जुल, व्हाइट बडी काण्ड, काण्डै काण्ड धाय्का, आल निगम काण्ड, दक्व काण्डत ला 5 वर्ष लिपा न्ह्यःया खः नि सा। अथे जुइबलय् व न्हापाया काण्ड दक्वया चाहिँ अख्तियार नं एक त अनुसन्धान याये मरु यानाच्वंगु दु। याउ अनुसन्धानत नं कानुनी कारबाहीखय् वने मदय्कू का व जुल कि। दक्वं हे थ्व स्वयां न्ह्यः भ्रष्टाचार याउ काण्डत दक्वं हे च्वखे जुइ जुल, छुं नं जुइ मखु। छिं एकदमै इम्पोर्टेन्ट पोइन्ट थ्व उजागर यानादिल कि जस्तै छिं पक्ष प्रतिपक्ष धइगु लिपांगु अवस्था नेपाःया वर्तमान सरकारय् मरु धकाः धयादिल। जस्तै छिं धयादी थें 33 किलो सुन काण्ड वल झीगुली, व्हाइट बडी काण्ड वल, ओम्नी काण्ड वल। छान स्वयादिउ दु ला छिं। छौ काण्ड वइ, व पिक आवरय् थ्यन कि हानं मेउ काण्ड पिकाः नइ का। अले हानं व पिकय् थ्यन कि हानं मेउ काण्ड पिकाः नइ, अले व छानबिनया क्रमय् दक्वं तइ, अले अख्तियारय् तामेली च्वनी। छौ पक्ष वल, पक्ष वइबलय् प्रतिपक्षयागु आवं प्वल। हानं प्रतिपक्ष सरकारय् वइबलय् हानं उयागु प्रतिपक्षय् च्वंम्हस्यां आवं प्वल। आः लास्टय् अन्तिमय् वयाः थ्व आः लिपांगु अवस्था जुइच्वंगु धइगु चिज भुटानी शरणार्थीयागु काण्ड जुइच्वन। जस्तै व थ्व लगातार वयाच्वं धइगु चिज चाहिँ शीर्ष नेतात गुलि नं दु, अन व काण्डया दथुइ ला वय्कःपिनि नं नांत ला वयाच्वंगु अवस्था दु। तर अज्याःपिं शीर्ष नेता थें जाःपिनिगु चाहिँ कारवाही जुयाच्वंगु अवस्था मरु। जस्तै अज्याःगु कारवाही जुया मच्वंगु अवस्था चाहिँ छाय् झी चाहिँ ल्यूने लानाच्वंगु, छाय् कारवाही याये मफयाच्वंगु अवस्था खः? व ला राजनीतिक दबाब व प्रभावया खँ हे खः नि सा। जस्तै छिगु ला राजनीतिक दबाब, जस्तै अख्तियार अनुसन्धान व स्वायत्त निकायत ला नेपालय् ला दय्कातःगु अवस्था ला दु नि। जस्तै छिं आः लिपांगु हे अवस्था, झीगु छिमेकी देय् पाकिस्तानय् अनिम्ह पुराम्ह प्रधानमन्त्री इमरान खानयात अन भ्रष्टाचारया मुद्दाय् आः वय्कःयात अन कुनाच्वंगु अवस्था दु, वय्कःयात अन मुद्दा लगे जुयाच्वंगु अवस्था दु, अन वय्कः जेलय् नियन्त्रणय् लानाच्वंगु दु, प्रहरी नियन्त्रणय् लानाच्वंगु दु। तर अज्याःगु खँत झीथाय् वयाच्वंगु अवस्था मरु। लिपांगु अवस्थाय् तोपबहादुर रायमाझीयागु खँ वल, बादलयागु खँ वल, पुलांम्ह गृहमन्त्रीयागु। तर वय्कःपिनि खँ वःसां नं अन ज्वने फयाच्वंगु अवस्था मरु। छिकपिनि थें जाःपिं संस्था चाहिँ गज्याःगु कथंयागु भूमिका म्हितेमाःगु खः, नागरिक स्तरं चाहिँ गज्याःगु भूमिका म्हितेमाःगु खः? जिं न्हापांनिसें नागरिक स्तरं हे बांलाःगु भूमिका निर्वाह यायेमाः धयागु दु। छाय्धाःसा चुनावं झीगु सिस्टमय् छु धाःसा चुनावं त्याका छ्वःपिं जनप्रतिनिधितय्सं हे सरकार गठन याइगु खः नि सा। व सरकारय् च्वंपिं गयापिं खः, इमिसं व हे किसिमं ज्या सनी। उकिं सरकारय् जनप्रतिनिधित चुने यायेबलय् बांलाःपिं, स्वच्छ छवि दुपिं, इमिगु पुलांगु गतिविधित नं स्वयाः जक भोट ब्यु। थःगु पार्टी धकाः भोट बी मते, बांलाःपिं मनूतय्त भोट बियाः अन छ्व, अले जक बांलाक ज्या सनी धकाः जिमिसं हरेक चुनावबलय् नं आग्रह याना, मेमेबलय् नं, छाय्धाःसा सार्वभौम सत्ता जनतातय्के दु, जनतातय्सं चुने याःपिं जक अन वनी। आः अन वंपिं पटक पटक चाहिँ बांमलाक ज्या सनाः आरोपित मनूत, मखु ला, अयापिन्त हे त्याका छ्वइच्वंगु दु नि सा। अले इपिं वनाः ज्या गयाः सनी ले? अयाः हे ज्या सनी इमिसं। तर व अख्तियार अनुसन्धान आयोग, सतर्कता केन्द्र फुल्ली व ला छगू सरकारयागु पाखें ला छगू ला व सार्वभौमिकता दुगु व छगू निकाय खः नि सा। वं तक नं व प्रभावकारी भूमिका म्हिते मफुगु कारण चाहिँ छु खः? अख्तियार दुरुपयोग अनुसन्धान आयोग ला स्वायत्त संस्था खः, मखु ला, तर राष्ट्रिय सतर्कता केन्द्र चाहिँ प्रधानमन्त्री अन्तर्गत खः, प्रधानमन्त्रीं नं चाहिँ दक्व अफिसय् स्वयेत, वं परिचालन यायेमाःगु खः। तर वं ला इन्फर्मेसन बीमाःगु ला वं खः। व परिचालन याःगु खने मरु, छाय्धाःसा जिं न्हाचः धयागु नं जिं दक्व अफिसय् छड्के कायेमाःगु खः। या बांलाक संगु दु मरु, गन भ्रष्टाचार जुइत्यंगु दुसा वं ज्वनेत्यंगु, रोके यायेगु दक्व उके खः। आः भ्रष्टाचार जुइ सिधःगुपति चाहिँ उजुरी वंगुलिं अथवा ज्वनेत, अनुसन्धान यायेत जक खः राष्ट्रिय अख्तियार दुरुपयोग अनुसन्धान आयोग, मखु ला। आयोगय् वनीबलय् नं छु जुइ धाःसा आयोगयागु काम कारवाही खँय् नं, अधिकार क्षेत्र खँय् नं आः न्हापांस्यां कटौती यानागु दु छु। अनुचित कार्य कटौती यात। आः जूबलय् मन्त्रिपरिषदं याःगु निर्णयत स्वये मरु धकाः धाइतःगु दु न्हापा, मखु ला। मन्त्रिपरिषदं याःगु दक्व निर्णयत चाहिँ नीतिगत निर्णय हे यंकूगुलिं जिमिसं चाहिँ नीतिगत निर्णयया परिभाषित या। दक्व आर्थिक कारोबारया ठेक्कापट्टा बियु नाप मन्त्रिपरिषदय् यंकाः नि पटक पटक चाहिँ उकेत चोखे याउ। ततःधंगु आर्थिक कारोबार नं मन्त्रिपरिषदं निर्णय याना ब्यूबलय् ला अख्तियारं स्वये मरु, सुनानं स्वये मरुबलय् ला अन भ्रष्टाचार जू, सुनां स्वइगु ले, सुनानं मस्व। अधिकार मरु। झन् एकदमै स्ट्रङ जुल। स्ट्रङ जुल। आः व उलि जक मखु कि, जिमिसं अख्तियारयात बल्लाकेमाः धकाः हाला च्वं तक हे आः जूबलय् प्रदेश सरकार व केन्द्रीय सरकारया मन्त्रिपरिषद निगूया व उकें दय्कातःगु समितितय्सं याःगु निर्णय नाप अख्तियारं दुरुपयोग अनुसन्धान आयोगं स्वये मदय्क विधेयक हःगु दु। व विधेयक जिमिसं म्हिगः तिनि खण्ड न्यानागु दु, मखु ला, मतलब, ध्यानाकर्षण न्यानागु दु। थ्व थ्याउ चाहिँ ज्या मजुइमा धकाः अख्तियारयात स्ट्रङ यायेमाल। अले हानं छु जुइ धाःसा अख्तियारय् वइपिं कर्मचारीत दक्व निजामती कर्मचारी तकं हे इपिं सरुवा जुया वइगु खः। निजामती कर्मचारी नं, हानं आयुक्त नं, हानं राजनीतिक दलं नियुक्ति याइगु परिपाटी दु। मखु ला। राजनीतिक दलयात नं, जस्तै राजनीतिक दलयात अन आयुक्त परिपाटी नियुक्ति याइगु परिपाटी जुइच्वंगु अवस्था ला, अन हानं वं नं हानं खुले जुयाः ज्या याये फइच्वंगु अवस्था मरु। अख्तियारया ज्या ला लिपांगु अवस्था ला चिधंगु न्या कर्मचारीत जक ज्वनेगु, 100, 50, 1000 रुपियाँ नइपिं जक ज्वनेगु ज्या जू अवस्था। व जू खःसा ला अपाय्धंगु निकाय, अपाय्धंगु स्वायत्त आयोग ला तये च्वने म्वाःगु अवस्था खः नि सा, मखु ला? मखु, उकेत स्ट्रङ याना तयेमाः। व चिचिधिपिन्त जक ज्वनेगु खःसा ला, व स्ट्रङ याना उइत स्वतन्त्र रूपं ज्या सनीगु निकाय दय्केमाल। मखु ला, उकिं जिं धयागु छाय् धाःसा व निजामती कर्मचारीत सरुवा जुयाः अन वइ। ज्या सनीबलय् ला इमिसं छुं नं इन्फ्लुएन्स जुइ नि। अख्तियार दु, थः हे कर्मचारीत, अनुसन्धान अधिकृतत, स्थायी अधिकृतत माः। निजामती कर्मचारीत वइ, थःम्हं अन सुइत सुइत छु थः प्रमोसन जुइत सु सु बाधा जुइपिं खः इमित स्वल, थः मनूतय्त बचय् यात, हानं सरुवा जुयाः थासय् वन। उकिं चाहिँ अख्तियारय् थः हे स्टाफत तयेमाः, अनुसन्धान अधिकृतत चाहिँ आयोगयापिं हे स्थायी माः। अले जक इमिसं बांलाक ज्या सनी का। छिं न्हाचः च्वल्हंदिल, नागरिक स्तरयागु भूमिका, राजनीतिक दलयागु, सामाजिक संघ संस्थायागु भूमिका, पुलांपिं दलतय्त इमिसं यानाच्वंगु ज्याखँयात मूल्यांकन यानाः इमित छ्वयेगु पति, हाकनं सरकार गठन यायेगु लागि इमित छ्वयेगु कि मछ्वयेगु धकाः थुसी छगू नेपाली जनता चाहिँ छगू प्र्याक्टिस कथं चाहिँ थुसी न्हू दलयात नं छगू प्रक्षेपण याःगु अवस्था दु। तर व दथुइ नं गज्याःगु खँ वल धाःसा, जस्तै राष्ट्रिय स्वतन्त्र पार्टी धाःगुलिं नं अन धकप्रसाद श्रेष्ठ थें जाःम्हेसिगु खँ वल, अन फोन काण्ड वःगु अवस्था दु। जस्तै दुर्गा प्रसाई थें याःम्ह व्यवसायीत अन घुस मागे यानाच्वंगु, अन ध्यबा फ्वनाच्वंगु अवस्था दु धाःसा, अथे तुं न्हापा थुयां न्ह्यःयागु सरकारय् राप्रपापाखें प्रतिनिधित्व यानाच्वंपिं राजनीतिक दलय् अन मन्त्रीमण्डलय् वंपिं नं छुं न छुं कथं आरोपित जुयाच्वंपिं हे मनूत अन मन्त्रीमण्डलय् दुथ्यात धइगु नं व खँत ब्वलंगु अवस्था जू, अझ आरोप दुम्ह मनूत जू जुल। जस्तै न्हूपिं राजनीतिक दल पुलांपिं मजिल धकाः न्हूपिन्त व टेस्ट यानाच्वंगु अवस्थाय् नं व न्हू टेस्टय् नं अज्याःपिं प्रवृत्ति दुपिं हे मनूत वइच्वंगु अवस्था दु नि। थ्व ला जरानिसें हे गाडे जुइच्वंगु अवस्था खने दत नि। थ्व भ्रष्टाचार ला नेपालय् क्वय् थ्यंक हे जरा गाडे जुल। छाय्धाःसा जीसीबीयु रिपोर्ट, टिआइयु जीसीबीयु रिपोर्ट अनुसार नेपालय् मनूतय्सं भ्रष्टाचार गुलि दु धाःबलय् चाहिँ यक्व दु, जुयाच्वंगु दु। तर जिं जापानयु कम्पेयर यायेगु का न्ह्याबलें नं। अले अन चाहिँ जापानय् चाहिँ कम मनूतय्सं जक सरकारं जापानय् भ्रष्टाचार यानाच्वंगु दु धकाः धाल, मखु ला। तर नेपालय् सरकारं छु यानाच्वंगु दु धकाः धाःबलय् ठीक हे जू धकाः धाःपिं चाहिँ यक्व पर्सेन्ट का। तर जापानय् जनतातय्सं जिरो टलरेन्स जूगुलिं चाहिँ कम मनूतय्सं जक भ्रष्टाचार जुयाच्वंगु दु धाःसां नं, तर यक्व मनूतय्सं चाहिँ सरकारं बांलाक भ्रष्टाचार नियन्त्रण मयाः धकाः का। झीथाय् जनतातय्सं हे पदय् वंसा धिबा कमय् याइ। थःपिन्सं थः मनूतय्त ज्या याकी, नातावाद कृपावादयु चाहिँ अप्वः दु का झीथाय् नेपालय्। उकिं यानाः नं भ्रष्टाचार मौलय् जूगु खः छु। भ्रष्टाचार मौलय् जुइत व जू कथं चाहिँ छु धाःसा जनतातय्सं एक्सेप्टेबल जुल छु। पदय् वनीपिन्त गन थः जक वनाः ज्या सनीगु जूसां नं, ज्या जुइगु सरकारी अफिसय् जूसां नं पोलिटिकल पार्टीपिं नेतातय्त ज्वना वनेमाः का इमि। व चाहिँ ट्रेन्ड चले यानाबिल का छु। तर न्ह्याथाय् वंसां नं थः हे वनीगु खः, जिगु सरकारं चाहिँ निष्पक्ष रूपं जिगु ज्या सनेमाः धइगु मानसिकता मतःगुलिं नं थ्व भ्रष्टाचार चाहिँ बढे जू। छिं एकदमै इम्पोर्टेन्ट खँ ल्हानादिल। जस्तै झीगु नागरिक स्तरं नं झीसं गुकथं व भ्रष्टाचारयात गुकथं झीसं चाहिँ प्रोत्साहन यानाच्वंगु धइगु। जस्तै पृथ्वीनारायण शाहं धयातःगु दु, घुस लिने र दिने दुवै राज्यको निम्ति दोषी हो धकाः धयातःगु अवस्था दु नि। तर झीगु समाजय् आः छु जुयाच्वन धाःसा घुस कइम्ह व छगू सरकारी निकायय् च्वंम्ह कर्मचारी छाय् मजुइमा, मन्त्री छाय् मजुइमा, छम्ह निकायलय् च्वंम्ह व्यक्ति छाय् मजुइमा, घुस काःम्हसित जक न्ह्याबलें झीसं आरोपित व दोषीया रूपय् स्वयाच्वंगु अवस्था दु। तर व घुस बीम्ह मनू नं उलि हे भागीदार खः नि। वं नं प्रभावित याइगु, उक्स्याइ याइगु ज्या ला वं नं यानाच्वंगु अवस्था खः नि। तर वय्कःपिन्त चाहिँ व कारवाही जुइच्वंगु अवस्था, वय्कःपिन्त अनुसन्धानय् हःगु अवस्था, व गबलें नं झीसं खने मदुनि। व छाय् व जुइच्वंगु अवस्था खः? व चाहिँ झीथाय् घुस बीपिं, प्रलोभन बीपिं, मखु ला, घुस नयेत दबाब बीपिं, इमित नं कारवाही जुइमाः। झीथाय् चाहिँ अख्तियार निगू बीपिं व काइपिं मिले जुया जुइबलय् ला खने मन्त, मखु ला। तर बीपिन्सं चाहिँ अख्तियारय् वनाः व घुस मागे यानाच्वंगु दु धाःबलय् चाहिँ अख्तियारं हे धिबा बियाः स्टिङ अपरेसन याकूबलय् व चाहिँ रोके यात, मखु ला। छाय् धाःसा अब सरकारं हे धिबा बियाः चाहिँ घुस बियाः ज्वन धकाः व चाहिँ याये मरु यात। तर गुम्हेस्यां नं वं घुस मागे यानाच्वंगु दु धकाः चाहिँ रिपोर्ट याना वनीबलय् चाहिँ बीपिन्त ज्वनी मखुत हला। तर आः थन सुराकीत यक्व नं माःगु खः। सुराकी आः थ्व अन्तर्राष्ट्रिय महासन्धि, भ्रष्टाचार विरुद्धको संयुक्त राष्ट्रिय अन्तर्राष्ट्रिय महासन्धि अनुसारं चाहिँ थ्व सुराकी संरक्षण जुल हला। अले थ्व साक्षी जुल, विज्ञ विशेषज्ञ जुल, पत्रकारतय्त सुरक्षा जुल, अले थ्व अले थ्व अन्तर्राष्ट्रिय संगठित अपराध जुल, अले अब स्वार्थको द्वन्द्व सम्बन्धी कानुन जुल हला। अले थ्व कसुरजन्य सम्पत्ति तथा साधनतय् रोक्का, नियन्त्रण व जफत यायेगु कानुन त दय्के हे बाकी दनि छु। थ्व छाय् मदय्कू धाःसा थ्व पोलिटिकल सरकारय् च्वनीबलय् थःपिन्सं अनैतिक ज्या संगुइत धाकछ्वः पिनाः कानुनी कारवाही दायराभित्र महयेत थ्व कानुन त मदय्काच्वंगु दु नि का। लगभग 19 वर्ष दये धुंकल, थ्व अनक्याक नाप सन्धि जू, 12 वर्ष दये धुंकल अनुमोदन याउ। तर सरकारं चाहिँ थ्व कानुन त मदय्कूसें झन दु कानुन नाप फितलो दय्काः थ्व हदम्याः धयागु सम्पत्ति शुद्धिकरण याउ, ट्याक्स पुलाः अवैध सम्पत्ति शुद्धिकरण याउ, थथे थथे ज्या चाहिँ यानाच्वंगु दु का। जस्तो लिपांगु अवस्था चाहिँ नेपालय् जुइति गुलि नं भ्रष्टाचार त चाहिँ राजनीतिक दलया नेता ततःधिति व्यक्तितय्सं यानाच्वंगुलिं चाहिँ अख्तियार अझ अझ पाखें चाहिँ थी फइच्वंगु अवस्था मदु। कर्मचारीतय्सं चाहिँ हानं खं भने दिनभरिको शिकार, नखं भने कान्छाबौको अनुहार धाःथें जुइच्वंगु अवस्था दु। काये ला धाःसा थःम्हं भ्रष्टाचार अख्तियारं ज्वनी ला धइति ग्याःचिउ कयाच्वनेमाःगु अवस्था दु। मकाये ला धकाः धाःसा हाकनं अन प्रलोभन बीपिं नं उतिकं दइच्वंगु अवस्था दु। वय्कःपिन्सं याये फइच्वंगु अवस्था नं छुं मदु। अझ चिजित जस्तै छौं छिगु लिपांगु अवस्था, जस्तै पूर्व प्रधानमन्त्री शेरबहादुर देउवाया तिरिमय्जु आरजु देउवा राणा चाहिँ अन वय्कःयागु नं नां दुथ्याःबलय् चाहिँ छौ लिङ्गयागु खँ हल, छौ नेपालया अवस्था चाहिँ लिङ्ग, जाति, धर्म अनुसार, तर भ्रष्टाचारया ला लिङ्ग, जाति, धर्म ला दइगु अवस्था ला मखु नि। भ्रष्टाचारया ला न्ह्याम्हस्यां नं याये फइगु चिज खः, व हानं न्ह्याम्हस्यां याःसां नं न्ह्याम्हसिनं कारवाही जुइमाःगु अवस्था खः नि सा। तर व याये फइच्वंगु अवस्था मदु नि छिथाय्। न्हापा चाहिँ छु जुइ धाःसा, मिस्त यक्व दुथाय् चाहिँ मिस्तय्सं चाहिँ भ्रष्टाचार यायेत भचा ग्याः धकाः धइच्वंगु दु, मखु ला। तर छु जू धाःसा जिं न्हापांनिसें धइच्वंगु दु कि मिस्तय्सं थ्व भ्रष्टाचार विरुद्धया अभियानय् लगे जूसा 90% भ्रष्टाचार चाहिँ कन्ट्रोल जुइ का। अले मिस्तय्सं छु भ्रष्टाचार खः, छु भ्रष्टाचार मखु धकाः मस्यू का, हाउसवाइफतय्सं नं। हला। अले ज्यासं वनीपिं चाहिँ पुरुषत ताथाबाथा जुल, पुरुषत नाप हे प्रतिस्पर्धी जुल। अले अथे जुइबलय् आः पुरुषतय्सं मिस्तय्त छ्वइबलय् चाहिँ अःपुइ धकाः मिस्त नं पुरुषयां कम मजू धकाः भ्रष्टाचारया मामिला पुरुषयां उग्र जुया वइच्वंगु दु का। आः भ्रष्टाचारया मामिला चाहिँ महिलातय्सं नं भ्रष्टाचार थ्व लिङ्ग, जाति, धर्म छुं हे फरक मजू। धिबा पैसाको गन्ध आउँदैन धाइ नि, पैसामा केहीको पनि गन्ध आउँदैन, व हे खः का भ्रष्टाचार चाहिँ। तर मिस्तय्सं थ्व सम्बन्धी बुझे जुयाः जिमि भाःतं गन धिबा हल। धिबा ला कमाइ गुलि दु मखु ला, गन वइच्वन ले धिबा। गुलि खः, गुलि खः, वइच्वन। जिगु नामय् उलिमछि धिबा गय् याना वल धकाः छगू जक बिचाः याःसां नं थ्व भ्रष्टाचार चाहिँ न्यूनीकरण। थ्व लिपांगु अवस्था भ्रष्टाचार मौले जूति कारण चाहिँ थ्व नेपाली परिवेश, नेपाली समाज चाहिँ छौ आधुनिकतापाखे वंगुति छौ हाई कस्ट लाइफ स्टाइलयुति कारण नं भ्रष्टाचार चाहिँ मौले जुइच्वंगु अवस्था नं जुइच्वंगु अवस्था खः। व खः, नैतिकताविहीन समाज जुल का, अनुशासनहीन व नैतिकताविहीन समाज त पिहां वल मखु ला। अले टिभीखे स्वल, जीवनस्तर, च्वय् हाई स्ट्यान्डर्डयु जीवनस्तर दक्वसितं माला वल। तर उकिया लागि गन धिबा वइ, छु याइ धकाः छुं नं मस्यू मखु ला। आः टिभी स्वयेगु, दक्वं स्वयेगु धइगु ला इमिसं ज्या सनाः इमिगु ला व कमर्सियल बिजनेस जक नं खः नि सा। स्वयेगु, पिने फिल्म स्वयेगु व थःगु यथार्थ ला पाः नि सा। यथार्थके ला न्हापा झीगु समाज अयाः मखु नि सा। दक्वसिके सीमित धिबा दु, तर दक्वसियां ज्या सनाः कायेमाः। थौंकन्हय् चाहिँ ज्या मसंसे छकलं च्वय् हाई लिभिङ स्ट्यान्डर्ड स्वयाः, आः साइन यानाः धिबा वइ जूसा जि हे ज्यू नि धकाः नं खः। अले कानुन फितलो दय्का यंकूलिं नं थ्व जुयाच्वंगु खः। कानुन, स्ट्रङ कानुन व प्रतिबद्ध, प्रधानमन्त्री प्रतिबद्ध जुयाः भ्रष्टाचार नियन्त्रण याःसा चाहिँ थें नं जुइ। लिपांगु अवस्थाय् चाहिँ झीगुति समाजय्, झीगुति देशय् चाहिँ नीतिगत भ्रष्टाचार नं यक्व हे मौले जुइच्वंगु अवस्था दु। जस्तै झीसं न्हाचः खँ ल्हानाच्वनागु भ्रष्टाचार धइगु चाहिँ छौ काय् ब्यूगु, छौ अवैध ज्या याइगु, अवैध ज्याखँ सुया स्वार्थ पूरा जुइगु व खँ जुल। तर नीतिगत भ्रष्टाचार चाहिँ झीगुति विकास निर्माणयागु खँय् अन छुं मजुइच्वं थासय् अन पिच जुइच्वं थासय् छिं आः नं स्वयादी फइ, कलंकी निसें कयाः बल्खु तक युति सडक खण्ड चाहिँ चीन सरकारं दय्कूगु 5 दँ मरुनि, 5 दँ मरुबलय् नं अन युति सर्भिस लेन चाहिँ अन भड्के यानाः चाहिँ आः हाकनं पिच याये धकाः चाहिँ अन हाकनं सुरु अन व पिचय् प्वलाः चाहिँ हाकनं ज्या यानाच्वंगु अवस्था दु। अजाउति जुल, जस्तै प्रहरी प्रशासन, विभिन्न थ्व ला जि छगू प्रतिनिधि पात्र जक कयागु जुल। थ्व नीतिगत भ्रष्टाचार दिकेत चाहिँ छु यायेमाः खः? अन थाय् लक ला व्यापारी, अन कन्ट्र्याक्टरया लिसे ला व कमिसनया आधारय् व जुइच्वंगु अवस्था खः नि। व नीतिगत भ्रष्टाचार दिकेगु लागि चाहिँ गुकथं ज्या न्ह्याकेमाः थें च्वं, छिकपिनि थें याःगु संस्था व समाजं चाहिँ गुकथं रोल म्हुतेमाः थें च्वं छिगु बिचाः? जिं न्हाचः धयागु नं, प्रधानमन्त्री चाहिँ भ्रष्टाचार मयायेगुलिइ प्रतिबद्ध जुइमाल। राष्ट्रिय सतर्कता केन्द्र चाहिँ बांलाक एक्टिभ यायेमाल। छाय्धाःसा ओभरल्यापिङ ज्या याःगु जुल। उकिया लागि हे जिमिसं चाहिँ नीतिगत भ्रष्टाचारया परिभाषा यायेमाल। दक्व ज्या न्हाचः धयागु नं जिं आर्थिक कारोबार सम्बन्धी मन्त्रिपरिषदया ज्या चाहिँ दक्व ठेक्कापट्टाया ज्यानिसें दक्व यंकाः, अन यंकाः निर्णय याकीबलय् चाहिँ नीतिगत भ्रष्टाचार अख्तियारं स्वये मदइबलय् ला इमिसं न्ह्यागु नं याइगु जुल। अयागु यंकेगु प्रवृत्ति बढे जुयाच्वंगु दु। न्ह्यागु नं यंकाः मन्त्रिपरिषदं निर्णय यायेगु, अले उकिया चाहिँ सुनानं अनुसन्धान वा छानबिन यानाः कानुनी दायराभित्र मयंकेगु। आः थ्व 5 वर्षया हदम्याद व नीतिगत याःसा ला थ्व हदम्याद सम्बन्धी अछिं जूसा ला थ्व आःया, छु धाइ, नक्कली भुटानी शरणार्थी सम्बन्धी मुद्दात नं दक्व स्वये मज्यू जुयावनी। छाय्धाःसा व ला मन्त्रीस्तरीय, प्रधानमन्त्रीस्तरीय निर्णय जुइ फु। मन्त्रीस्तरीय निर्णय ला आः पिहां वल, आः कन्हय् कंसा ला जुल। अले हानं उके छुं मेगु स्थायी आयोग बाहेक छुं सर्ट टर्म आयोगत दय्कूगु जूसा उकेया रिपोर्ट पिहां मवइगु जुल, गोप्य रिपोर्ट जुल। थ्व गोप्य रिपोर्टय् हे इमिसं छेडखानी यानाः किर्ते डकुमेन्ट्स दय्काः यंकू धइगु पिहां वइच्वंगु दु। आः प्रमाणं, साक्षी प्रमाणं छु पिहां वइ, व जुइ मखु ला। थ्व दक्वं याइबलय् ला थः लाइ मखु धकाः न्ह्यागु नं यायेत तम्से जूगु खः निसा। छुं न छुं निकाय खँ न्ह्याबलें नं स्वये दइगु जूसा, हदम्याद मदइगु जूसा ला थ्व याये हौसला दइ मखु निसा। थःत कारवाही मजुइगु जुइबलय् ला इमिसं दक्वं याइ। उकिं थ्व हदम्याद सम्बन्धी थ्व स्रोत खनेमरुपति सम्पत्ति कर पुलाः स्रोत क्यनी धकाः धइगु थ्व जुल मखु ला, अख्तियार बन्द यायेमाल। अले अख्तियार दुरुपयोग अनुसन्धान आयोगयात स्ट्रङली एक्टिभ यायेमाल, उकेत स्ट्रङ कानुन दय्केमाल, उके स्ट्रङ थःगु हे स्थायी कर्मचारी दयेमाल। अले प्रधानमन्त्रीं नं राष्ट्रिय सतर्कता केन्द्रयात बांलाक परिचालन यायेमाल, स्ट्रङली परिचालन यायेमाल, दक्वं अफिसय् स्वयेमाल। जस्तै लिपांगु अवस्थाय् छिं धयादिल प्रधानमन्त्री स्ट्रङ जुइमाल धकाः चाहिँ न्हाचःनिसें झी धयाच्वनागु अवस्था दु। तर प्रधानमन्त्री स्वयादिसँ, कार्यपालिका प्रधानमन्त्रीया खँत नं वइच्वंगु दु। प्रधानमन्त्री गु लेभलं झायादीम्ह गन थ्यंगु अवस्था, वय्कःयागु सामाजिक स्तरं नं सिकया फुक्कं वय्कःयागु घरपेटीयागु खँ न्ह्यान्ह्यथं वइच्वंगु अवस्था दु। अखबारय्, विभिन्न अखबारय् छिगु व्यवस्थापिका स्वःवंसा अन च्वंपिं सांसदत अन बिके जुइच्वंगु अवस्था दु। मखु ला, न्यायपालिका वंसा अन वकिल बिके जुइच्वंगु अवस्था दु, न्यायाधीश बिके जुइच्वंगु अवस्था दु। बिचरा नेपाली जनता चाहिँ गन वनीगु खः, गन वनाः ग्वाहालि फ्वं वनीगु अवस्था। व ग्वाहालि फ्वं वनीगु थाय् मदये धुंकल, छगू व स्पेस हे मदये धुंकूगु अवस्था दु। आः वइत ओभरल्याप कम याना वनेगु लागि चाहिँ गुकथं न्ह्याःवनेमाः थें च्वं, प्रत्येक नेपाली जनता चाहिँ आः गुकथं न्ह्यज्यायेमाः थें च्वं, आः जस्तै छिकपिनि थें जाःगु संस्था अवेरनेस गुकथं हये फइ थें च्वं? आः जिमिसं ला अवेरनेस यानाच्वनागु दु, मखु ला, थ्व थ्व याये मज्यू धकाः, राजनीतिक तहखय् नं, जनताया तहखय् नं। तर जनतातय्सं छु यात धाःसा, दबाब, प्रभाव, प्रलोभनखय् लगे जुयाः नं भोट बियाच्वंगु दु, इमित हे भोट बियाच्वंगु दु। एटलिस्ट छिपिं बांमलाः धकाः 100% नं भोट मब्यू जूसा, छिपिं ला बांमलाः निसा। उकिं जिमिसं चाहिँ नो भोटया प्रोभिजन, भोट रिटर्नया प्रोभिजन माः धकाः नं हालाच्वनागु दु। हला, नो भोटया प्रोभिजन वइबलय् ला थुपिं थुपिं ला मज्यू धकाः जुल। आः थथे जुइबलय् नो भोट रिटर्नया प्रोभिजन जुइबलय् ला इमित लिता नं काये फु निसा, त्याना वंपिं नं लिता काये फु निसा। थ्व ला नियम कानुन दय्कीपिं दक्व हे इपिं हे जुल। 62 63 साल लिपा ला छम्ह नं राजनीतिक दलया नेतात व जुन मुख्य जूपिं छम्हसित नं कारवाही जू मरु र सरकारी रूपं नं कारवाही जुइच्वंगु अवस्था मरु। न्हापा ला गोविन्द राज जोशी वय्कःपिन्त ला छगू खुमबहादुर खड्कापिन्त छगू भ्रष्टाचारी अभियोग लगे जुयाः कुन धइगु छगू ति व झीसं बुखँत नं न्यने दुगु अवस्था दु। धइबलय् ला थ्व गणतन्त्र वये धुंकाः ला स्वतन्त्रताया नामय् ला झन स्वच्छन्दता ब्वलंगु अवस्था खने दत नि। हजुर, व खः, छाय्धाःसा जिं न्हाचः हे धयानु, थ्व विधेयकत आः झन झन फितलो विधेयकत हःगु दु। थ्व भ्रष्टाचारीपिन्त प्रश्रय बीगु पति विधेयकत हःगु दु। मखु ला, भ्रष्टाचार निवारण सियां निर्मलीकरण याइगु विधेयकत हइच्वंगुलिं चाहिँ जिमिसं स्ट्रङली विरोध यानाच्वनागु दु। थुके जिमिसं जनतातय्गु साथ चाहिँ मागे याना। छुं जुयाः जिपिं सडकय् वःसा चाहिँ जनतात जिमित साथ बीत वयेमाः। जस्तै लिपांगु अवस्था थ्व नक्कली भुटानी शरणार्थी खँय् चाहिँ अन संसदय् रोस्टमय् चाहिँ अन संसदतय्त जनप्रतिनिधितय्त चाहिँ न्वमवाकल धकाः चाहिँ छम्ह स्वतन्त्र सांसद डाक्टर अमरेश कुमार सिंहं चाहिँ थःगु वसः त्वःताः हे विरोध यायेमाःगु अवस्था सिर्जना जुल। अज्याःगु अवस्था सिर्जना जस्तै जनप्रतिनिधितय्सं न्ववायेगु थाय् खः नि संसद धइगु ला। छगू जनतातय्गु सः थ्वय्केगु थाय् खः नि। व अन तक नं व सः थ्वय्के मब्यूगु चिज चाहिँ छगू ग्राउन्ड लेभलं निसें कयाः मखु कि व च्वय् च्वंगु सेटिङ हे खः ला कि जुन प्रमुख निकायलय् च्वंपिं जस्तै सभामुख, छिगु प्रधान न्यायाधीश, प्रधानमन्त्री, वय्कःपिनिगु हे छगू सेटिङ खः ला कि आः जस्तै थ्व नक्कली भुटानी शरणार्थी केसय् नं बारम्बार अपोजिसन लिडर प्रधानमन्त्री लिसे नापलायेगु, अन भ्रष्टाचारीत चाहिँ बचय् यायेगु व खँत वइच्वंगु अवस्था दु। व छु वय्कःपिनिगु हे डिजाइन कथं हे व जनप्रतिनिधितय्त व सः थ्वय्के मब्यूगु अवस्था खः? डिजाइन कथं सियां नं इपिं दक्व, सभामुख नं न्हापा ला छगू न छगू पोलिटिकल पार्टी नाप एफिलिएटेड खः नि सा। जुइबलय् थःपिन्त विरोध जुइगु सः ला इमिसं दबे यायेत स्वइ। मानवीय प्रवृत्ति खः, व मयायेमाःगु खः। तर व जुइबलय् चाहिँ अन जुइबलय् नं अन नियम अनुसारं तःधंगु दलपिन्त चाहिँ अप्वः टाइम बियु, चिधंगु दलपिन्त कम टाइम, अले स्वतन्त्रतय्त ला झन कम हे टाइम जुइ जुल नि सा। तर थज्याःगु प्रवृत्ति चाहिँ जस्तै भारत, पाकिस्तान, जिं न्हाचः नं धयाथें पाकिस्तानय् आः उखुन्हुम्ह पूर्व प्रधानमन्त्री इरफान खानयात ला ज्वनातःगु, इमरान खानयात, सरी, ज्वनातःगु अवस्था दु। जस्तै बंगलादेशय् ततःधंगु कारबाही यात धइगु अवस्था खँत न्यने दु। तर नेपालय् चाहिँ अज्याःगु खँत न्यने मदु। खय्त ला भारतय् नं यक्व भ्रष्टाचार जुइच्वंगु अवस्था दु, बंगलादेशय् नं जुइच्वंगु अवस्था दु। तर जस्तै कारबाही जुल ला छुं अन चाहिँ ग्याःचिउ दइगु खः ला थन नेपालय् नं व कारबाही मजूनि हे व ग्याः झन आत्मबल बढे जुइच्वंगु अवस्था ला खः नि। कारबाही मजूस्यां नं मयाःगु पति कानुन दु नि सा थन। दक्वस्यां, आः स्वइदिसँ, निजामती कर्मचारीया नाप भ्रातृ संगठनत दु का, ट्रेड युनियन दु का। सरकारी अफिसय् ट्रेड युनियन खडा यानाः पोलिटिकल पार्टीगत ट्रेड युनियन दुसिनि। वया अनुसारं च्वय् थ्यंक वनी जुल। च्वय् थ्यंक वनीबलय् ज्वनी थाय् नं दक्वं वया पार्टीगत जुल। अले गय् याना जी ले? शिक्षक नं राजनीतिक दलया कार्यकर्ता जुल, अले गय् याना जी? पत्रकार नं राजनीतिक दलया कार्यकर्ता जुल। निष्पक्ष नेपाली संविधान अनुसारं कानुनयात संरक्षण यानाः देश र जनताया ज्या सयेत च्वनेमाःगु खः नि सा। तर थन पोलिटिकल पार्टीगत जुल नि सा। व जुल, आः मेगु ला छु स्वयेगु? नापं हे साउथ कोरिया राष्ट्रपतिनिसें ज्वना यंकी। जापानय् 3 मिनेट, मन्त्रीत 3 मिनेट लिपा लात, जि 3 मिनेट लिपा लाःगुलिं जि नैतिकताया आधारय् मन्त्रीपदया राजीनामा बी। आः युरोपय् स्वःसा जिं आः ज्या सयेत थाकुल, जिं आः च्वने मखुत धकाः राजीनामा बी। मंगला, आः बेलायतय् स्वइदिसँ। गुलि तुरन्त अछिं जूबलय् राजीनामा बीमाल। छाय्धाःसा छगू निगू इस्यु खः नि सा, कोभिडया इस्यु छगू निगू खँय् राजीनामा बीमाल। धइबलय् अमेरिकाय् स्वइदिसँ, लेटेस्ट ला अमेरिका हे। अमेरिकायाम्ह पूर्व राष्ट्रपतित जरिवाना याःगु दु। याःगु दु, अवस्था दु। अले अवस्था दु धायेबलय् झीथाय् थ्व न्यायालयखय् न्यायाधीश नियुक्तिनिसें यु हे खँ पिहां वइच्वंगु दु। मखु ला, उकेत शुद्धिकरण यायेमाः धाःगु दु। आः प्रधान न्यायाधीश नियुक्ति यायेत हे गुलिमछि खालि जुल। आः सदनया स्वइदिसँ, 3 महिना भित्र महाभियोग लगे याःपिन्त 3 महिना भित्र निर्क्यौल यायेमाः धाःगु दु। थःगु अवस्थाके मिले यायेत 3 महिना स्यां यक्व यंकल। बांमलाःसा वइत छाय्, बांलाःसा वइत छाय् महाभियोग याःगु, बांमलाःसा वइत छाय् संरक्षण याःगु। खः कि मखु धइदिसँ, 3 महिना भित्र महाभियोग ला अछि यायेमाल नि। जस्तै चाहिँ आः झी ज्याझ्वः दकलय् लिपा लिपा वइच्वंगु अवस्था दु। जस्तै भ्रष्टाचार नियन्त्रण यायेगु निंतिं चाहिँ, न्यूनीकरण यायेगु निंतिं चाहिँ सरकारं नारा जक थ्वय्‌का मगाः कि सरकारं त्यो पोलिसी लेभल सतर्कता केन्द्रयात नं, प्रधानमन्त्री सतर्क केन्द्रयात एकदमै एक्टिभ यानाः अन विभिन्न अख्तियार अनुसन्धान आयोगयात, छु धाइ, छगू स्वायत्त दय्‌काः नाप नापं झीगु संघ संस्था थें जाःगुलिं नं झकझके यानाः चाहिँ हरेक तह तबकां चाहिँ व दबाब चाहिँ बियाच्वनेमाःगु अवस्था खः। हजुर, व नं खः मखु ला, तर आः छु जुल धाःसा नि, आः जस्तो संसदय् थ्यंपिं जुल मखु ला, संसदय् आः जस्तो व्यापारी व्यवसायीत नं थ्यंगु दु नि सा मखु ला। आः इपिं नाप जूपति कन्फ्लिक्ट अफ इन्ट्रेस्ट स्वयाः नि, आः इपिं नाप जोडे जूपति खँय् चाहिँ इमिसं नवाये मजिल। अले संसदीय समितिखे च्वने मजिल, इमिगु सम्बन्धित संसदीय समितितपाखे। अले थःगु हे व्यवसाय नाप मेल जू कानुन दय्‌केथाय् संशोधन यायेगुली प्रक्रियाखे इपिं सामेल जुइ मजिल हला। अले आः मेन ला कन्फ्लिक्ट अफ इन्ट्रेस्टया कानुन हे मदय्‌कू छु नेपालं। थन ला स्कुल, प्राइभेट स्कुल चाय्‌का च्वंम्ह शिक्षा मन्त्री जुयाच्वंगु अवस्था दु। मखु ला, अले ततःधंगु व्यावसायिक घरानातय्‌सं चाहिँ अन अर्थ मन्त्रालययागु फाइल हे गायब याये फुगु, अन हिनामिना याये फुगु अवस्था दु, अन मन्त्रालयलय् वनाः बजेट निर्धारण याये फुगु अवस्था जुयाच्वंगु अवस्था दु। कर निर्धारण यायेत इपिं व्यापारीत इपिं च्वने मजिल नि सा। मखु ला। तर थ्व जुइबलय् चाहिँ नेपाली सुशासनया अंक चाहिँ क्वय् वनी, मखु ला। अन्तर्राष्ट्रिय जगतं स्वयेबलय् चाहिँ बांलाक स्वइच्वंगु मरु। अले छु जुइ धाःसा थुके चाहिँ झीथाय् नेपालय् यक्व हे जूबलय् जिमिगु हे सिपिआईया रिपोर्ट अनुसारं, वर्ल्ड जस्टिस प्रोजेक्टया डाटा सोर्स अनुसारं छु दु धाःसा नेपालय् चाहिँ सरकार, न्यायालय, संसद व सुरक्षा निकायया प्रतिनिधितय्‌सं चाहिँ निजी स्वार्थया लागि चाहिँ पदया दुरुपयोग चाहिँ यक्व हे जुयाच्वंगु दु, यक्व हे जुयाच्वंगु दु। व चाहिँ हानं अप्वः जुयाच्वंगु दु छु। दिन प्रतिदिन व चाहिँ अप्वः अप्वः जुयाच्वंगु दु। उकेया लागि चाहिँ स्वयेमाल। तर प्रधानमन्त्री हे जुल, नेतृत्वदायी भूमिका निर्वाह याःम्हय्‌सिनं चाहिँ भ्रष्टाचार न्यूनीकरण याये धुंकाः, शून्य सहनशीलता याये धुंकाः न्ह्याबलें नं धयाच्वंसां नं म्हुतुं धयागु छगू व व्यवहार छगू जुल। आः नं भ्रष्टाचारीतय्‌त दक्वसित कारवाही याये धुंकाः हालाच्वंबलय् 5 वर्ष हदम्याद हल, नीतिगत निर्णय जुइ धुंकाः हल, मखु ला। थ्वया खँ ला भ्रष्टाचारीतय्‌त संरक्षण जक जुल नि सा। मखु ला। तर झीसं नं ला आः जस्तै, थ्वया खँय् चाहिँ पोलिटिकल पार्टीत च्वंपिं नं नेतातय्‌त दबाब बीमाल, जनतातय्‌सं नं पोलिटिकल पार्टीपिन्त दबाब बीमाल। दबाब बियाः चाहिँ बांलाःगु कानुन हछि न्ह्याम्हं नं सिनाः थ्व भ्रष्टाचार याःसां नं भ्रष्टाचार व फौजदारी अभियोगखे हदम्याद चाहिँ दय्‌के मज्यू का। धइबलय् फौजदारी अभियोग व थज्याःगु खँय् चाहिँ, भ्रष्टाचारी खँय् चाहिँ हदम्याद मतसे चाहिँ व न्ह्यागु इलय् नं, न्ह्यागु समयलय् नं बीपिं नं, धिबा काइपिं नं दक्वसित कारवाही व फाइल चाहिँ हाकनं रिओपन याये जुइ फइगु वातावरण जुइमाल। छगू चाहिँ अले चाणक्यं नं छु धाःगु दु धाःसा, न्हापा न्हापा राजा जुइ नि सा, राजां नं व्यापार याःगु देशय् चाहिँ जनतातय्‌सं दुःख पावे जुइ धाइ का। आः थौंकन्हय् राजा धइगु हे झी मन्त्रीत दक्व खः मखु ला। इपिं आः व्यापारी अन थ्यंसिनि ला झीसं दुःख हे जुइ जुल, जस्तो कोभिडया पालय् नं 250 रुपियाँ वं चिकं छकलं 400 रुपियाँ थ्यंबलय् कन्ट्रोल ग्व ले? थौंकन्हय् महँगाइया कन्ट्रोल ग्व? गन वनीबलय् नैतिकता दइ मखु, स्वयादिसँ छिकपिन्सं। छथाय् छगू भाः जूसा मेथाय् छगू भाः जुइ। थौं छगू रेट जूसा कन्हय् छगू रेट जुइ खला। आः छुं जुयाः आयात जुइबलय् विदेशी मुद्रा बढे जुइबलय् उके नं प्राइस हाइ जुइ। तर अथें अथें नं प्राइस गय् यानाः हाइ जुइ? राज्यया निकाय जनमुखी स्वयाः नं, जनतायागु सेवामुखी स्वयाः नं, जनमुखी सेवामुखी मजुसे चाहिँ थःयागु अन पोलिटिकल पार्टीयागु अन व्यापारीत, तस्करतय् लिसे चाहिँ व साँठगाँठया कारणं चाहिँ थ्व चाहिँ झीसं चाहिँ व फयेमाला च्वंगु अवस्था। व खः। थुके चाहिँ जनता हे सजग जुइमाः, थज्याःपिं नेतातय्‌त प्रेसर बीमाः, र न्हूपिं बांलाःपिं, पुलांगु छवि स्वयाः धिबा मन न्हापांनिसें ज्या सनाच्वंपिं, तर धिबा मनइपिं, बांलाःगु छवि दुपिं इमानदारतय्‌त चाहिँ भोट बीमाल का। भोट बिया छ्वयेमाल। र आः वनी सिधौ, नकतिनि चुनाव सिधौ दु मखु ला, अथे जुइबलय् चाहिँ विभिन्न पोलिटिकल पार्टीतय्‌त चाहिँ दबाब बीमाल, थथे याये मजिल धकाः। हस् त, व्यस्तताया बावजुद नं थन थ्यंक झायाः छिगु मू वंगु ई बियादिल। उकिया निंतिं आपालं आपाः सुभाय् देछानाच्वना। समय व संवादया निंतिं यक्व यक्व सुभाय्। छितः नं सुभाय्, छुं धायेगु मौका बिल। जनतातय्‌त चाहिँ बांलाःपिंतय्‌त चाहिँ भोट बियादिसँ धकाः हानं धाये। थ्व भ्रष्टाचार विरोधी अभियानय् चाहिँ संलग्न जुयादिसँ, जिमित नं सहयोग यानाबियादिसँ धकाः इनाप यानाच्वना। हस् त, समय व संवादया निंतिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। छितः नं सुभाय्।